खाना निकाला, भूख लागल बा, पेट में चूहा कूदता। Oh no! काजी ई का करतानी खिसियाल बनी का ये टोपी उपी सब भिंजा ली हनी आई एंड खाली बैठी आई बैठी हम पानी उनी लेके आओ तो Oh no! Oh no! लावा हो, अरे लावा हो, का करत तारू? अरे जोर से भूख लागल बा, पेट में चूहा कूदता, बुझाते नहीं खे, बोड़ा बिछा देलू आ देत हई। लाओ तनी क्या है इतना चिल्लातनी दा भूख न लागल बा, लाओ तनी घर में रहल पंगल पड़त तारू। ई आदमी कमात कमात गांठ फाटल बा। ऐसा गुस्साइले रहनी अरे लावा तर इसकी क्या करत रे? पानी लेओ तनी जी काहे इतना चिल्लातनी हमरा इहे नहीं के बुझा धरी खाई कोबेले चिल्लातनी का रे भाई भूंजिए तोरा पातर पातर ना चिरे आवलो। का करी भर दिन घूमत और टोपी लगा के बेल्ट कस के ई नहीं के बुझत के पहसुन मुड़ल बुए त तनी पजवा दी हैं खाए बैठल हो त टोपी ही ना गिरल हो टोपी काहे खातिर गिरे रे खाए के बेरी? मुंह हाथ हो गोल तब टोपी गिरत रहे बार बार चल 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 देर मत कर। तू खा लो हमरा गर्मी लगत रवा का की ए भाई चल का बात भाई आज की यहाँ चरा के हवा देती है न तो इतना दिन से ना देते रहे। जरूर कुछ दाल में काला बा, आज तो रखी जो है खूब सही में दाल में काला बा। काहे के काला बड़ जीरा से छौकल में तो काला ना रही खाली एगो बोले के डायलॉग हो गल कि दाल में काला काहे इतना बार बार भकुआत रहो ए भाई तो खा चुपचाप भाई तहनियो जना के मेहरारू होई वैसे करत होई तो कुछ भइल बा तो हमरो के बतावा जना यार, हमो संभल जाई। दलिया में तनी घी डाल दी का हां घी डाल दी आज तो रख जो कोई नहीं आवा हो। आज तक डालडा से ना छमकाइल रहे साला, आज घी के बात हो तो भाई का बात बा? और बन जो खाई कि ना खाई? नहीं तो मन कहीं तो पापड़ छुपा पापड़ कहती है कहीं झापड़ ऊपर ना ना मारे। इतना काहे के दिमाग लगाओ कहीं खाए के बता कहीं अभी पापड़ छुपे ना ना रहे दा। रह जी तब वो इतना दिन से ना पापड़ छाने के कहत रहू, आज कैसे पापड़ छाने के कहत रहू? आज हमर पापा आइल रहन तो वे लेके आइल रहन तो क्यों बे? पापा आइल रहन? ओहो ये भाई है ना कहा तानी कि काहे कह दिया पापड़ छाने के? साला एकर बाप दादा न आइल रहे, साला आज तक हमरा के ना खियैलस, और एकर बाप दादा ने तो पापड़ निकले लागल। अब नीमन बात कहे लगनी तो लगल तू हो भाव खाए जा नहीं के खा के बना अपने खा ए जी एगो बात कही का एगो का 10 गो का 20 गो का खिसियाई मत ना खिसियाई खिसिया वाला बात का करबे तब न क खिसिया ना खिसियाई वाला बात ना अच्छा ठीक बा का हो गांव के जौन सोनरा बावन तो उहे आइल रहन कहतन कि सोना के भाव एकर का कहत रे? सोना के भाव गिरल बा तो तोर कहा नाम का बा? कहा नाम का भाई एगो झुमका बना दी ना देखी ना ई कोनो त ऐसे गिल्टी पहन ले बनी सोचे दिन 3 तलवा वो पहनले रही खुशिया के माई हमरो को बना देती सब खाइल बेकार हो का हो गइल कहत आनी कि काहे खातिर कबे ले पल्लू झारतिया घीव कहतिया डाल दीही पापड़ छान दीही ए साला सब झुमका के फेरा में बा आय तोरा झुमका चाहिए रे आय
यही खातिर है सब खियावत रही से ता ना। सब पेन पेन के चलता एगो झुमका का कह देनी बुझाता झुमका बनवाइबा कि ना। झोरी में झांटा सलाई में डेरा ना बनवाई जब झुमका बनवाइम कि ना। कह देनी कि ना बनवाई। झुमका बनवाइबा कि ना हो। एक बार ना सुनाई देवेला कि कहत नहीं कि ना बनवाई ना। सब साला सोनारा बिगड़ गल आवे दो ओकरा के पीट के अथी कर देता नहीं। ये मर्द के तो कोनो रिएक्शने नहीं खे लागत अब हमरे कुछ करे। साला कपार फोड़ल सपन साला झुमका खातिर कपार फोड़त है फट बा कोई करो नहीं खे लागत अब हमरा कुछ फील करे। इकरा तो तनको बुझाते नहीं खे लागत हमरा कुछ फील कर ही के पड़ी। तनको ये चार चटता रुक रुक ले कोई सुन भाई इकरा तनको बुझाते नहीं खे। ए जी झुमका की नहीं की ना। ससुरी कपार तो फोड़ लेलिस रे। झुमका बनवाइबा कि ना बनवाइबो। ना झुमका ना बनवाई। तू ना बनवाइबो ना। ठीक बा तू मत बनाओ तब देखो तुम। अरे कहवा रे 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 अरे ए ए रुक रे। कहावा बाहर जाता रू आय कहावा भागल जाता रू। नतिया मुड़िया ठाना कति की दोगला मुझौ सा कुत्ता कति की हम भागत नहीं की जातनी केस को। अरे तहरा दादी के गोड़ लागो। अरे अरे सुन रे अरे आओ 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 तोर सब बात मानम रे। आओ रे भाग मत रे केस करे मत जो रे। अरे एगो झुमका का तोरा के 10 गो झुमका बनवा देम पूरा ऊपर से नीचे तक लाद देबौ रे। आओ ना रे। अरे फटता है चलो अच्छा भगवान अब तू घरे जा हम तहरा खातिर झुमका के उपाय करते हैं। अब हम का करी हमरा लागे पैसा नहीं खे आ ई मेहरारू बिया तो हमार मजबूरी समझत नहीं खे। अगर एकरा के झुमका लाके अगर हम नइखी देत तो ई एकरा दादी के गोड़ लागो केस करे के धमकी देती है। अब लागता कि कोनो ना कोनो उपाय करही के पड़ी। याद आ गइल दिख गइल कंची में झुमका आ जाई। सिलेंडर लगता भरल भरल ओकरे के लेंगे। अब सिलेंडर उठाएंगे झुमका बनवाएंगे। अरे कहाँ बार हो जीव चटनो। का हाजी आँख तनी बंद करो। का हा पहले बताएं तब नु। आँख बंद करबू कि ना करबू। अब आँख खोल। अरे बाप रे ले देनी हाँ बड़ा बढ़िया बनी जी। रुक आराम रुक में। बड़ी पसीना लगी। अरे पसीना पोछती ई कौन बात भइल आज तक पसीने ना पोछले से झुमका ला दिन तक पसीना पोछत रे। धर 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 इतना बढ़िया काम करले बनी तका कर धर। बड़ा मस्त हुए कितना के होई। अब आम खाए से मतलब है कि गुठली की ना के फेरा में बारिश। आहा बहुत पसंद आइल बनी। बहुते। चली चली बैठी तनी पंखा में हवा खा ली। हम्म। हम चाय बना के ले तनी चल। ठीक बात। अजी केने
रे सुन तनी जी का बोल रे साला लगा तक सिलेंडर के पता चल गुल का अजी हां सुन तनी लागो तो कि हमने घर चोरी पर गेलो का तो का कहता है चोरी हां जी वो हमारा घर में केकर मजाल बा बता कौची गोल बा चोरी सिलेंडर वो नहीं थे अजी हां झुमका कहाँ से ले लो कहीं बेच के तो ना ले लो सिलेंडर वा तो तारा मने हमारा भी बुझाता कि पेड़ लागल बा का रुपया के कि गोई नहीं तूड़ा नहीं फटा के देना अल्लाह के झुमका दे देने उहे ना बेचनी तो कहाँ से चाय पिया अरे भाई अरे मेहरारू सुन सुन है ना सुन क्या तरह का आइडिया दे रहा रही क्यों बे? क्या बतिला बता क्या बतिला का क्या बतिला कौची के सिलेंडर बेचे के सिलेंडर बेचे के हाँ जल्दी बता ए घसत ना सुन तनी खैनु नि खियाव त क्यों बे? का हो गेलौ अरे काया त टेंशन में बड़े अरे का कहीं है लथेरू भाई हां मेहरारू न झुमका कहले बिया खरीदे के अब बुझाते रहे कि कहाँ से खरीदी कुछ उपाय बता ना अरे हमार तो आइडिया नहीं थे जो मामा से पूछ लिए राय ले लिए उहे बताइए साधु मामा से हां हां अच्छा ठीक है बा हां जो जाता नहीं केने हो केने चलल बड़ा खुश हो केने केने चलल बड़ा हो मामा एगो उपाय बतावा ना हमरा का के। हो का कहीं मेहरारू न झुमका खरीदे के कहले बिया हां पैसा 1 रुपया बा ना हां तो लथेरुआ भेटाइला तो कहता कि मामा बता दियन उपाय खरीदे के बतावा ना उपाय कोनो फजिहतवा के धर त उहे बताई फजिहतवे बताई फजियतवा भी जाए के पड़ी हां फजिहतवे पे चल जा बाबू हम ईटा गिरत रहे हमरा भी टाइम नहीं खेल त हम बता देती बाबू फजिहतवा के धर त हां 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 फजिहतवा के धर सही में हां हां फजिहतवा के धर सही में गलत ना जा क्यों बे? अरे रास्ता ना मेहरारू के ना हमार झुमका लेवे के बा आ 1 रुपया बा उ ना तब उपाय तनी बताओ ना उ कहला हन मामा उ फजीहत बताइहन तारा को झुमका खरीदे के एगो उपाय बतावा ना तो पैसा न खाओ ना धान बेच दे धान नहीं के तो चावल बेच दे चावल नहीं के तब कब का बताएं जरा तो कमो तब बे काम का कर सिलेंडर हो ना हां हां सिलेंडर बा ले जो करा का भीमा के दुकान पर बेच दे हां हाँ और तो झुमका खरीदा जाई हाँ एकदम नया मिल जाई बा का फजीहत भाई तू कहला हवा आहा हट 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 ठीक बा ठीक बजा हां लथेरुआ बुलाओ ले थेरुआ जल्दी लथेरुआ अरे का रे अरे सुन मार खिवाई सुन हमरा के बेचे के कैसे ये बात कहला कि मामा कैसे के कहला मामा जी भी डाकुल जल्दी मामा के बुलाओ नहीं तो जल्दी बुला लो जल्दी मामा के ए मामा जी मामा हो साधु मामा अरे सुन का भाई आवा तोहरे के ये का भाई काहे खातिर झगड़ा भाई काहे खातिर रे अरे सुनो हे अरे काहे खातिर रे बोलवा सुन तब ना मामा सुनो हां 1 मिनट रुक जल्दी रुक फैसला हो तो झुमका ले नहीं सिलेंडर बेच के तो ई के राय दे रे फजिहता बा तो फजिहता ले जाके पूछो अपने बोला, से भेजले बोला, रहा फजी फजिहता बड़ा अरे फजीहत बुलाओ जल्दी कहां पे भजी ए फजीहत अरे का हो रे क्या बता रहा है ना इधर थोड़ा ये मैं सो करा
कहाँ तक कहाँ रे कहाँ भगनी कहला तारा ले कहता हमारे मेहरानू के झुमका चाहिए। अच्छा ठीक है झुमका कहला ती भगनी बराबर के रुक भगनी रुक भगनी रुक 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 भगनी रुक रुक भगनी के तू ये कहलक जाके तू सिलेंडर बेच के झुमका लाती है। हम थोड़े ना कहले रही। हाँ हम ये है ना तू है हम तो ये कहा पूछने करा से कि कहता कि झुमका किने के तुम कहने कि जो तब कमा के किन दे हाँ। तो कहता हम कमेबे ना करम अच्छा हैं हाँ हाँ तो ना कमेबे तब कहने कि ज्यादा कौन चीज बेच के किन ले तो कहता पूछू नहीं बेचे करा के दे देला तू कहता कि कौन चीज बेची हाँ तुम कुछ बेचे के पड़ी नु हाँ। तुम कहने जो सिलेंडर बेच दे तब अरे सबसे जड़ के ये भाई ये सिलेंडर बेचवाइले बा छोड़ तो भगनी हाँ हो गए एक मिनट सुनो पहले सुनो बबुआ अरे बबुआ रे सुन एक राय लो जा हमारे से अब तो जौन फल तो होइए गइल सामान अभी है बा हमनी के सुना है ने आवो सिलेंडर पे चले बड़ा तू एक और उपाय कुछ कइल जिनु हां करेगा हां तो का ओकर उपाय बा तारा झुमका ना चाहिए। झुमका के मतलब इहे चाहिए। देखी भाई लोग हम कहल चाहत नहीं है कि मर्द लोग बाड़न जे काहे खातिर यही खातिर न कि मेहरानू के तनी शौक पूरा करे के चाहिए। हां सही बात हाँ? कहलू तो फिर ई लोग जब एगो झुमको हमर ई कपड़ो फूट गए आ झुमको ना झुमका कैसे कपार कैसे फूट गइल झुमका के चक्कर में एक मार के हाँ मार देल पगलवा लड़ुगे आजा के सिलेंडर वो बेच आइल हो झुमका काहे खातिर। तो देखी भाई लोग राय से ना काम हो सकत है। हम इहे कहतनी हाथ जोड़ के बिंदी बा और बहन लोग से भी यही कहल चाहतनी या गिल्टी के हो या पीतर के हो मार भात भी खाइए मगर ई सब काम मत करिए माथा हम तो फोड़ लिए आप लोग मत करिए। सही बात ए बताली जय भैया सुना जा सबके सुन लेला अब हमरो सुनना ऐसे जब तक जेब में पैसा ना होखे तब तक मेहरारू की बात मानिया कि झुमका लावे के बा कि कान में के लावे हां कि नाक में के लावे के बा ठीक लई हो लेकिन कमा के लई हो लेकिन घर के सामान चावल दाल आटा गेहूं किसान सिलेंडर टीवी ई सब बेच के ना लकड़ी घर द्वार खेत बधार नत बेचियो। धन्यवाद।